मैं का कहत रहेंव बेटी, कहूँ अभी काम धाम नइ होही, दू चार दिन ठलहा हो तो चल ना हमर खेत में थरहा लगा देतेंव कहत रहेंव। तब बाबू ल लेग दन तो बबा, साले थबले दादा ठेलहा त ही रहिथे। कहाँ ठेलहा रहिथों बे साले तोतरा, कुछ ना कुछ काम बूता करते रहिथों। अच्छा, त ते घर में रहिते ताऊ थाम थक दो। सही में ताय सोहन, कहूँ घर में सही में ठेलहा होबे, त चल ना जी खेत, एक आध डंगनी तहूँ लगाते। वाह, अउ कहूँ नइ लगा सकहूँ त कका? त तात दंदनी बबा तोला लदाही। अरे मोर से नइ जमे कका, मैं नइ लगा सकों गा। धान ला लदाए त आथे, त नइ लदाथा तो त आथे। अउ साले अभी घर में बइठे बइठे दू ठन पौवा लदा डरही। एक कन चुप तो रह बे साले तोतरा, बीच में लफर लफर मारत रहिथे साले, बने गोठियान घलोक नइ देस। सही बात ला बोलबे नहीं, त आदमी ल डरे तत लगथे। ये दे त एकदम अलकरहा सरा सरा झिकथे भाई, अलकरहा गिनगिनासी घलोक लाग जाथे। बाप पूत तब तायल पिए नइ हे, त दंदल दानी, देथे तो। साले तोतरा चाय अतेक तात हे, अउ कइसे पियो? त तोला तोन वहाँ ताते तात हुरथे ताहत दा, दुड़ाती त नइ पीतत ते। चाय जुड़ात ले देखी, चाय उड़ा नइ जइबे, साले तोतरा, कइसे गा? बने पियत होबे साले हो तहू मन हा, अउ कइसे पी आदमी हा? हाँ गा बाबू, तिही बने पियत हस, हम ही मन हा रेमट ला झींकत तइसे पियत हन। तइथे तो बाबू, ते तायल मुंह डाले पीथत, ते नाक डाले तीरत हस दा, तइथे वहाँ एकदम थरर थरर बाजथे। ये साले चोर मन न ढंग से पियन दे न जियन दे। का करत हस वो दुलिया? अई, कका हरे तइसे लगथे। अरे घर में कोनो हवो का जी? सोहन, ए सोहन। आन गा कका, भीतरी डहर आओ, आ बइठो। अरे, वहाँ माई पिल्ला चाय पियल बइठे हो का जी? आ बइठ गा कका, बइठ, चाय पी ले। धोंधो, कका ला चाय देबे? आन गा कका, यहाँ दे खटिया में बइठ गा। ले रहन दे सोहन, खटिया वटिया में नइ बइठों जी, ये दे मेर बढ़िया जी, इही मेर बइठ जाथों। अरे, त मैं इहे बर आए रहेंव दुलिया। अरे, साले का बर आए रहेंव, तहू भुलाए भुलाए असन लगत जी। का चीज बर तो आए रहेंव गा? बबा, तुम फोतत ते चाय पिए बर तो नइ आए रहे दा? नाही बे, ये साले मुंहच के ऊपर हे, फेर बाहिर निकलत नइ हे, का चीज बर तो आए रहेंव गा? तो मुंह ते बाहर नइ निकलत हे, त तिनतन धर दे तीर दे दादा बबा। लेन कका सुरता नइ आथे हटान गा, जे दिन सुरता आही ते दिन गोठियाबे। घर डार कइसे हे, अउ खेत खार के का हाल चाल हे, तेला बता। ये दे, एकरे बर तो आए रहेंव बेटी, साले बने खेत खार के हे ते सुरता घलोक आगे। अई, मैं का कहत रहेंव बेटी, कहूँ अभी काम धाम नइ होही, दू चार दिन ठलहा हो तो चल ना हमर खेत में थरहा लगा देतेंव कहत रहेंव। तब बाबू ल लेग दन तो बबा, साले थबले दादा ठेलहा त ही रहिथे। कहाँ ठेलहा रहिथों बे साले तोतरा, कुछ ना कुछ काम बूता करते रहिथों। अच्छा, त ते घर में रहिते ताऊ थाम थक दो। सही में ताय सोहन, कहूँ घर में सही में ठेलहा होबे, त चल ना जी खेत, एक आध डंगनी तहूँ लगाते। वाह, अउ कहूँ नइ लगा सकहूँ त कका? त तात दंदनी बबा तोला लदाही। अरे मोर से नइ जमे कका, मैं नइ लगा सकों गा। धान ला लदाए त आथे, त नइ लदाथा तो त आथे। अउ साले अभी घर में बइठे बइठे दू ठन पौवा लदा डरही। एक कन चुप तो रह बे साले तोतरा, बीच में लफर लफर मारत रहिथे साले, बने गोठियान घलोक नइ देस। सही बात ला बोलबे नहीं, त आदमी ल डरे तत लगथे। ले कका, अब चाय पी गा, सफा जुड़ा तक होगे। अरे ते हा एती ओती जकड़ बकड़ काला देखथस गा बबा? अरे, ये साले डोमी हा कते डहर फस फस एकदम फुसनत रे, तिही ल देखथों कते डहर ले आथे आवाज हा कहिके। अरे डोमी थोमी नो हे दो बबा, हमर घर ते धोड़िया हरे, फुसनत ते हा। अरे, कते डहर हवे जी? साले भारी फस फस करत हे। तोर आघू में बड़े जन ढोड़िया बइठे गा खटिया में, वही देख ना, वही ढोड़िया ताय। हाँ रे सोहन, तिही फुसनत हस। चाय ह साले बिकट गरम रहिस गा कका, तेकर सेती साले डर्राय बानी खींचव नहीं, त सर सर की बाजत हे। नहीं दा बबा, बाबू दूध बोलत हे, ओ निपोर ते ना मुंह डाले नहीं, अपन नाक डाले ताल पीथे। तभो ले रे सोहन, तहूँ अलकरहा बजाथस, साले ल मिही झकना गे रेहों, घर में सांप ढेड़ुत नहीं खुसर गे कहिके। ले त दुलिया, मैं जात हों बेटी, कम से कम दू चार दिन ते हमर साथ दे दे, का दू चार झन लहू चेताड़ रेहों, चार पांच झन हो जहू, त मोर जल्दी निपट जही कहत रेहों। बबा, हम्बू मन उही दार धुमेल दाद हत्तन नहीं दो। हाँ, त आ जाओ उनका, का हो, अपन दाई संग घूमे असन आ जाओ इधर। अई, अकेला कइसे उंघात बइठे हस दीदी? अभी कोनो नइ आए का? को झन आय, यहू मन के बजे आही ते बइठे बइठे जोजन पर गे। अइसने म का निपोर ल कमाबो या? सही म ताय या दीदी, एमन डंगनी कमाए ल जाबो किथे। हैं, अभी तक ले मन घर ले नइ निकले हे, कतेकन कमा डरही या? लेन चलन त दई, ये धम्बू त आई गेन। अई, यहाँ दे का या? अलकरहा कतेक बार पहाड़िया ल मुड़ी म धर के घूमत हस दीदी? हमन थेतदार भंडारा थोले ल जाथन वो ताती। का करबे या बहिनी, यहू लइका मन ह खेत डार जाबो घूमे बर अइसे किहिस नहीं, ते कउहा धर ले हों रोगहा बासी पेज ला। अई, त यहू अतलंगहा मन वहाँ खेत खार डहर का करही या? हमन नहीं, टेप ला दाबो। अई, कइसे गोठियाथे त यहू लइका मन हा? कोई खेत खार में टेप लगाही? अउ ओ ताती, हमन खेत में थोड़ी ना टेप ला दाबो। दे ताम ला थोड़ ते दादा बात तरी नहीं ते, ते मुंह ला दाबो। तोरो लइका मन एकदमे चेबी हे वो दीदी। ई दादा तो थे, आई देते लादा थे। तब ते पहले एतरे मुंह टेप ला दाय लदी। अई चलो नहीं, कतेक बेर ले इमेर बैठे च रहो, गजब बेरा तको हो गे। अउ कोन बाच गे या? अई रहा ना या दीदी, अभी दू झन अउ बाच गे। वो भैरी डोकरी ओकर बहू। ये दे, तुमन नाम ले, वो भैरी हाजिर, अब दिमाग ला चांटी है। अई चलो नहीं, अउ कतेक बेर ले बैठे रहू, बेरा कुबेरा हो गे। अइसने में का निपोल ला कमाहू तुमन हा? देखत हस या जरहिन ला या, अतेक बेर ले लगोरत हन, ये हमी मन ला सुनावत। अउ एकर बहू कहाँ हे दई? ये तो अकेल्ला हे या। अई, अई सही में रे बैरी। अई, तेहा कइसे अकेल्ला लागे दई? तोर बहू कहाँ पिछवा गे या? गहूं पिसवाय ला? कोन ह गहूं पिसवाय ला गे दई? अउ वो तुमन एता थन बात मत करो वो ताती, नहीं दंदनी थोड़, ए तो हाथ नहीं तमाता तू थारे लाद। सही कहत हे गुड्डू हा, एकर सन गोठियाबे नहीं तहन पूरा चोरो बोरो हो जाई बहिनी, चलो चलथन। ते एकर बहू ल कइसे करबो या, अगोरन कि नहीं अगोरन? मोला तो नहीं आय तइसे लगथे या, अब नावा नेवन्निन बहू हरे तेकर सेती। ले तो चलो, चल या काकी। धरे हो, धरे हो, तुमन धरे हो त नहीं धरे हो या? काला धरे हो भैरी कहीं के, काला धरे हो किथस? बासी लत केहेस का या? काकी केहेस तल बासी सुनत भैरी कहीं के हा। चलो या एकर सन झन गोठियाओ। दाई, ए दोतरी ह माटी तेल ते डब्बा ल लेदत नहीं, ए दोतरी ना थेतदार भूंदू। माटी तेल के डब्बा नो हरे भड्डू, पानी हरे पिए बर लेगत होही। अई त का का साग रांधे हो या दीदी तुमन ह? काहीच तो साग नहीं रिहिस रे बैरी, वो तीन ठन भांटा अउ आलू रिहिस नहीं, तिही ल अइसने भूंज दे हंव। मैं ह तिड़हर बना हंव। पीढ़ा लावत हस, ले बने करेस या, रोपा लगात लगात कहूं रोगहा थकासी लगी नहीं, पीढ़ा में बैठ के एकन सुरताबो। तहू मन उतने हो वो, तनवा पादे भैरा दोहारे अथन, एक धन आए बाएं ताते, एक धन आए बाएं तुनाथे, तुप्पे ताप नहीं दादा तो। दाई, महू आंव का वो खेत में? ते मेड़ेच में चुप्पे चाप बैठे रह भड्डू, मारवा जूता ल पहिन के आगे दूल्हा डउका कस। जा ना गुड्डू, नहीं सब्बो जूता में सही में लाटा लग जाही। कांटा गड़ जाही? कामे कांटा गड़ जाही या? तोर तुला में, थाले दोतरी। कस या दीदी, वह केवट पारा के ओकर बड़े टूरी ला त वह गोंड़ लइका सन भागे किथे। अई, हाय, ओकर तो वह फलदान हो गे रिहिस का रे बैरी। वाह, फलदान हो गे रिहिस हे, सब काढ़ बटा गे रिहिस हे। जेकर जादा जातरी आ जा रहिथे ना दीदी, ते मन अइसने करथे। वह बने घर मांगे रिहिस किथे, बड़े बड़े घर, वह खेत खार, वह गाड़ी मोटर, सब फरिस किथे रे बैरी। अई, अउ जेकर सन भागे ते टूरा का करथे या? ओला डरावल हे किथे या, गाड़ी चलाथे। हत तेरे दुखाही कहीं के। अई, का खई लाने हो दई, हमू ल देव ना। अई खई वई नहीं कहत हन या काकी, वो केवट घर के ओकर बड़ी टूरी भागे नहीं, तेकर बारे में गोठियावत हन। अई हाँ, जादा जातरी आ रिहिस ओ बंचक के, ओकर तो वह बिहाव होवइया रिहिस ओ। त उही ला थम्बू मन गोठियात हन वो काकी, आजकल के टूरी टूरा मन के कोई भरोसा नहीं है कि। तभो ले, हमर जमाना में अइसन नहीं चलत रिहिस दई। तो जमाना में तो तीन धन, तार धन दौता बनाए वाला चलत रिहिस दोतरी। वह कोस्टिन पारो बेंदरी टूरी के तो घलोक वह लपड़ झपड़ सुनथन दीदी। अई, तो वो तो एकदम नाने चंद दिखथे या। वाह, ओला तो वह घर में दुख पकड़ा गे किथे वो एक झन टूरा सन। अब तालू होते तइथे लत्ते रे इतर मन ते थकपेन पित्तर, अब दिन भर थाले फुतुर फुतुर तली।